जोहार, राम राम, प्रणाम छत्तीसगढ़। जैसे कि आप मन ह पूरा गुइयां ला, टू ला बहुत ज्यादा मया दुलार देत हव, वही बीच एक बात निकल के आथे कि एक नारद ह अपन आका से इंटरव्यू लेते हुए परसों रात में एक वीडियो डालिस हे, जेमा सिर्फ मोहित साहू के तारीफ चलत रहिस हे। मतलब ओकर आका ह अतना मोहित साहू के तारीफ करत रहिस हे, अतना तारीफ करत रहिस हे कि मतलब तारीफ करते हुए वो तारीफ के फूल कमे नहीं होत रहिस हे। मतलब मोहित साहू के अतना तारीफ करिस, मतलब हर जगह मोहित साहू गलत, हर जगह मोहित साहू गलत। मैं कैसे गलत? ओकर आका अउ वो नारद ह ये मोला साबित कर दे कि मैं कैसे गलत हूँ। ये बात सही है कि मैं दिल से फैसला लेता हूँ, दिल से काम करता हूँ। अगर आप दिल से फैसला नहीं लेते हो, दिल से काम नहीं करते हो ना, तो मोर गुइयां ना 16 तारीख के आने वाला पिक्चर ला लगन नहीं देतिस। अउ वो तो सर पकड़ के बैठ जातिस। तो मोर दिमाग चलान मत दे। अउ अतका ही तोला मोला गलत साबित करना है, तो मैं ह खुला चैलेंज करता हूँ ओकर आका सतीश जैन जी। पहली बार नाम लेता हूँ मैं सतीश जैन जी, मैं आज तक आपके नाम नहीं ले रहा हूँ। सतीश जैन जी और नारद ला मैं वो करता हूँ, जतका झन लड़का के नाम ले है, डायरेक्टर के नाम ले कि मैं ओकर काम खराब करे हूँ। पैसा मोर लगत है भाई, प्रोजेक्ट मोरे, अगर कोई मोर प्रोजेक्ट ला खराब करे कोई कोशिश करही, कोई प्रोजेक्ट में मोर ध्यान नहीं दी, कोई प्रोजेक्ट में मोर लिए आही नहीं, कोई प्रोजेक्ट में मोर लिए खड़े नहीं करी, तो मोहित साहू खुद करत है। पहली एक प्रोड्यूसर हूँ, जेला गद्दी में जाके बैठना चाहिए, सोना चाहिए, वो ह शुरू से लेकर आखिरी तक पिक्चर निकलत, टाकीज ले निकलत तक सिर्फ मैं ही रहिथों, बाकी सब भग जाथे भगोड़ा मन। और मैं सतीश जैन ला ये बोलना चाहता हूँ कि वो मोला गलत बोलत हे कि मोहित साहू ये है, मोहित साहू वो है, मोहित साहू वैसे करथे, मोहित साहू वैसे करथे, 50 रुपए टिकट कम करके मोहित साहू ह सिनेमा हॉल ला बंद करवाना चाहथे, मोहित साहू सिनेमा हॉल के लिए, टाकीज के लिए, पिक्चर, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज के लिए भला नहीं सोचत हे, ओला बर्बाद करना चाहथे। तो ते साबित कर सतीश जैन जी, और तोर चेला ला भी ले आबे, तोर नारद ला भी ले आबे, और जतका झन के ते नाम बोले हस कि मैं ओकर मन के, मोर वजह से ओमन ला तकलीफ पहुंचे या ओकर मन के डायरेक्शन खराब होए, तो ओहू मन ला धर के ले आबे कि मैं कैसे, मोर वजह से ओकर मन के नाम खराब होए, तकलीफ पहुंचे है। अभी आप ला प्रमोशन करे के कोई जरिया नहीं मिली, तो पहली बार सतीश जैन जो है मोहित साहू के नाम लेके, वो भी मोर गलत प्रचार करके सतीश जैन ह अपन पिक्चर ला हाइट देथे। और आज पूरा, आज तक सतीश जैन जो है सोशल मीडिया में वायरल नहीं हो रहिस मोर अलावा। आज मोर बाद वो सतीश जैन ऐसे है कि सोशल मीडिया में पूरा वायरल होथे सिर्फ वो मोर नाम लेके, और वो सिर्फ मोला बदनाम करके। तो मैं चाहता हूँ सतीश जैन जी, आपके 16 तारीख के छइयां भुइयां 3 आथे, ओकर पहले आप जो है 15 तारीख के मोर से ते जतका झन लड़का के नाम ले तेन मन ला बुला, सब झन ला बैठ के कोई न्यूज में डिबेट करा, और आप मोला गलत साबित कर दो कि मोहित साहू गलत है, मोहित साहू दिल से फैसला लेथे, दिमाग से नहीं, गलत है, मोहित साहू ये करिस, मोहित साहू वो करिस, मोहित साहू फिल्म इंडस्ट्रीज के भला नहीं चाहथे। आप साबित कर दो, खुला चैलेंज। आप साबित कर दो। अगर आप साबित कर दो तो मैं छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं, छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूं। अगर आप नहीं कर पाओ साबित, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दो, छइयां भुइयां ला रिलीज मत करो, छइयां भुइयां 3 ला रिलीज मत करो। अगर आप में गट्स हे, आप बोलते हो ना, मैं काकरो से नहीं डरा हूँ, 24 साल से मैं रहे हूँ, हाँ, तो 24 साल से आप रहे हो, आपके दिन रहिस हे। अब हमर मन के युवा के दिन है, आपके दिन नहीं है। 24 साल से धड़ल्ले एक ठा पिक्चर बनात हस। कीपैड ला हमन 2000 में लाए रहेन, तो वही टाइम से कीपैड ला धरा के आज भी हमर नवा युवक मन ला कीपैड धरात हस, जहाँ लोग हैं Android phone, Apple phone, smartphone, 5G में आ गए हैं। कब तक चूतिया बनावे पिक्चर ला दिखा दिखा के हमर जनता मन ला? कब तक कॉपी पिक्चर दिखा, कहानी कॉपी, गाना copy, picture copy, scene copy, हर चीज तो कॉपी करत हस सतीश जैन जी। और ते मोला साबित करत हस, मैं तो ट्रेंड चेंज करे के कोशिश करता हूँ। ठीक है, दर्शक मन ला नहीं पसंद आइस, अभी नहीं पसंद आई, बाद में पसंद नहीं आए। आप भगोड़ा हो, आप ला मालूम होना चाहिए, आप भगोड़ा हो। आप सबसे पहली भगे रहे हो मुंबई, ओकर बाद वहां से लात पड़िस आप ला, तो आप वापस आए हो, छइयां भुइयां बनाओ। छइयां भुइयां बनाओ तो अनुज शर्मा जी और शेखर सोनी पिक्चर ला हिट करे, तो आप ह ओकर नाम के वजह से डायरेक्टर बने हो। दूसरा बार आप पिक्चर बनाए हो तो आपके पिक्चर में नुकसान होइस हे, तो दूसरा के पैसा से पिक्चर बनाना चालू करे हो। ओमा भी एक पिक्चर नुकसान हुई तो आप फिर मुंबई भग गए हो भोजपुरी पिक्चर करे बर। वहां से भोजपुरी में भी कुछ साल काम करे हो, वहां से भी पूरा फ्लॉप ऊपर फ्लॉप, फ्लॉप ऊपर फ्लॉप पिक्चर दे हो। एक पिक्चर निरहुआ के हिट दे के बाद कोई पिक्चर आप हिट नहीं दे हो, फ्लॉप पिक्चर दे हो। वहां से जब आप ला लात पड़िस हे, फिर आ गए हो यहाँ मुंह उठा के कहाँ, हमर छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में आओ, फिर मन कुरैशी और अनिकृति चौहान ला लेके पिक्चर बनाओ, वो अनिकृति चौहान और मन कुरैशी पिक्चर ला ब्लॉकबस्टर कर दिस, तो फिर आप स्टार बन गए, डायरेक्टर बन गए। लेकिन आप डायरेक्टर नहीं हो ना, आप ला स्टार हमर कलाकार मन बनाथे। जैसे पहली अनुज शर्मा जी और शेखर सोनी बनाइस आप ला, अभी दूसरा बार आए हो तो मन कुरैशी, अनिकृति चौहान बनाइस हे, आप एकर नाम से कमात हो। अब ये छइयां भुइयां ला आप मोर नाम से चलाना चाहत हो कि मोहित साहू गलत है, मोहित साहू ला गलत साबित करूं, लोगों के मन में सिंपैथी आही, लोगों के मन में मोहित साहू के खिलाफ गलत धारणा जाही, ओकर बाद फिर मैं ह मोहित साहू ला अलग करके मैं ह अपन छत्तीसगढ़ी में राज करूं। तो ऐसे नहीं है, आप अपन रास्ता चलो, हम अपन रास्ता चलत हन। मोहित साहू कभी कोई भी प्रोड्यूसर के रास्ता में नहीं आए, ना आना चाहे, काबर कि मैं हमेशा प्रोड्यूसर के हित में रिथों। आज तक कोई इंसान बता दे, मैं बोलत हूँ ना, सतीश जैन जी आप बताओ, आप भी बताओ, आज तक छत्तीसगढ़ इतिहास में ये बता दे कि कोई भी प्रोड्यूसर अगर बर्बाद होए तो ओकर कारण कौन है? अगर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में अगर कोई बर्बाद होए तो ओकर कारण कौन है? ओकर सिर्फ कारण है डायरेक्टर मन। कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर मन ल लुभा के लाथे, सपना दिखा के लाथे, ये पिक्चर ब्लॉकबस्टर होइस, वो पिक्चर ब्लॉकबस्टर, ऐसे करबो, ऐसे करबो, टेबल तक वो पिक्चर ला करोड़ों रुपया के बता देथे। थिएटर में आए के बाद वो पिक्चर ह 50,000 के भी शेयर नहीं ले, ओकर कारण है सिर्फ डायरेक्टर मन। अब आप बोलथो कि डायरेक्टर ला मैं वो करथों, मैं कंट्रोल करथों, बराबर कंट्रोल करथों। अगर मोर पिक्चर है, मोर पैसा लगत है, कोई मोर पिक्चर में ध्यान नहीं तो मैं का करूं भैया? मोर पैसा लगे है, वो पैसा ला डायरेक्टर मन निकाल के दिही, वो हीरो मन ला के निकाल के दिही, या वो डीओपी निकाल के दिही, या कोई भी पर्सन निकाल के दिही, या आप निकाल के दू। मोर पिक्चर ला अगर कोई बीच में छोड़ के जात है या बीच में छोड़े के कोशिश करत, मोर पिक्चर ला गलत करे के कोशिश करत है, मोर पिक्चर ला खराब करे के कोशिश करत है, तो ओकर बर कौन खड़ा होही? मैं खड़ा हूँ, काबर कि पैसा मोर लगे, पिक्चर मोर है। और जेकर पैसा लगथे ना, जे मेहनत से कमाथे ना, ओला दर्द होथे। मेहनत से कमात हूँ पिक्चर में, ये इंडस्ट्रीज में मोला आज पूरा 7 साल हो गए। 4 मई को पूरा 7 साल ये इंडस्ट्रीज में हो रहिस हे। 4 मई को 2018 में मोर जोड़ीदार आए रहिस हे, मैं ओकर सेलिब्रेशन में नहीं कर पाऊँ। अभी 7 साल कंप्लीट हो गए, 7 साल में तो मैं कहीं नहीं भगे हूँ। आज भी मैं छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज में उतार चढ़ाव मोर साथ होत हे, फिर भी मैं हूँ, टिके हूँ। ते तो दो दो बार मुंबई भग के आ गए। अउ आप नहीं डरो, मैं जानता हूँ, मत डरो आप। मैं नहीं बोलत हूँ मोहित साहू डरे बर, लेकिन मोर नाम से आप अपन आप ला पॉपुलर भी मत करो और पिक्चर ला भी चलाए कोशिश मत करो आप मन। अउ आप मन मोला बोलत हो ना, गलत साबित कर देव ना कि मोहित साहू गलत है, मोहित साहू गलत है, तो आप ला मैं खुला, सतीश जैन जी, खुला चैलेंज करत हूँ। आप आओ डिबेट में, लाइव रही, लाखों के हजारों की भीड़ रही, चैनल में आओ। मैं रहूं, तोर वो चमचा है, तोर बीपी बढ़ाथे बार बार, जो बीपी बढ़ाथे ना, आप सब ला, पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज ला बता देता हूँ। ताबिर जो है, सिने 36 के जो ग्रुप चलाथे, ताबिर जो है ना, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर के लिए ना वो सिर्फ पॉइजन है, पॉइजन है, पॉइजन। ओला निकाल के फेंको, सब ला बतात हूँ, ओकर डर में कोई भी मत रहो। वो का दू शब्द लिखही, ओला 10 झन भी नहीं पढ़े। वो पॉइजन है, वो एक ना एक दिन काकरो ना काकरो हार्ट अटैक कराही वो, और ओकर जिम्मेदार वो ताबिर खुद रही, वो ओकर कुछ भी वजूद नहीं है। तो ताबिर के पीछे ज्यादा मत भग, वो लड़ाकू है, प्रोड्यूसर मन ला, डायरेक्टर मन ला, कलाकार मन ला सिर्फ दो चार ठा गलत शब्द, दो चार ठा गलत समीक्षा करके, दो चार ठा गलत बात बोल के वो सिर्फ डरा के लोग मन के साथ पैसा ऐंठत हे, पैसा ऐंठे के बाद जो पैसा देथे तेकर पीछे वो भक्ति करत हे। अच्छी बात है, जो पैसा देथे ओकर भक्ति करत हे, लेकिन ताबिर ला निकाल के फेंको, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्रीज ओला निकाल के फेंको, ये प्रोड्यूसर मन ला खा जाही दिमाग के हा। और मैं सतीश जैन जी ला फिर बोलत हूँ, अगर आप मोला गलत साबित कर देव, मीडिया में गलत बोल देव, तो मोर छवि खराब करत हो आप, पूरा छवि खराब कर देव, तो आप साबित करो। अगर आप साबित नहीं करू, अगर आप डिबेट में नहीं बैठू, 15 तारीख के आप नहीं बैठू, आप वो आपके जतका लड़का के नाम ले हो तेन, और बंदा नारद, 16 तारीख को सतीश जैन जी, तो 17 तारीख को, 15 तारीख को डिबेट में बैठ जा, आप मोला साबित करो। मैं बोलत हूँ, अगर मैं गलत रहूँ तो मैं फिल्म इंडस्ट्री छोड़ दूँ, छत्तीसगढ़ी फिल्म बनाना छोड़ दूँ, छत्तीसगढ़ी फिल्म, एक भी फिल्म मोर थिएटर में नहीं आए। इवन मैं जानकी ला भी मैं छत्तीसगढ़ में नहीं रिलीज करूँ। और अगर आप गलत हो गए, मोला गलत साबित नहीं कर पाए, तो आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छोड़ू और छइयां भुइयां रिलीज नहीं हो। मैं आपके सम्मान करता हूँ, आपके छइयां भुइयां के सम्मान करता हूँ। मैं आपके छइयां भुइयां के नाम के वजह से आप हमर छइयां भुइयां ला छत्तीसगढ़ी भी फिल्म इंडस्ट्रीज में लाए हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छइयां भुइयां के वजह से आज हम और हमर जैसे कतको प्रोड्यूसर डायरेक्टर मन हा ओकर नाम से जियत हे। तब मैं कभी नहीं चाहे हूँ, चाहे छइयां भुइयां 1 हो, 1 के टाइम तो मैं छोटे रहे हूँ, 2 हो, मैं चाहते हूँ तो आप ला, आप पहली आ रहे हो, आप ला 5 वीक के गैप नहीं देते हो, मैं चाहते हूँ तो मैं भी 2 वीक के गैप देते हूँ। आप जैसे मैं चुपचाप रहे हो ना, वैसे आप भी कुछ नहीं कर पाते हो, चुपचाप रहते हो, लेकिन मैं आप ला 5 वीक के गैप दे हो ताकि हंडा आथे, हंडा से आपके कलेक्शन पूरा बराबर हो जाए, ओकर बाद आप रहो। आप का करे हो, मोर पहली 2 मई के मैं कब से रिलीजिंग डेट दे, आप 6 महीना बाद डालते हो 16 मई, ठीक है, वो भी चलिस, आपकी पिक्चर है, सब लोग कमाए के मौका मिले, 16 मई डाल दो। अब 16 मई डाल दो तो भाई आप अपन पिक्चर ला रिलीज करो ना, खुजाल मत करो ना। आपके पिक्चर ला लगथे कि आपके पिक्चर नहीं चल पाए, तो आप मोहित साहू के नाम ला बदनाम करके हाईलाइट होना चाहत हो। जगह जगह छोटे छोटे कटिंग कर करके लइका मन क्लिप डालत हे, सिर्फ उतने ही क्लिप डालत हे एक पक्ष ला जान के, दूसरा पक्ष के भी तो बाइट लो। अब दूसरा पक्ष के बाइट तभे होही जब सतीश जैन वो चार झन जेकर नाम ले हे, ओमन ला पकड़ के आही कि मैं ओकर मन के साथ का गलत करे हूँ। अउ वो नारद जे हमर छत्तीसगढ़ के लिए, फिल्म इंडस्ट्री के लिए पॉइजन है, सब प्रोड्यूसर फेंको निकाल के, भाव मत दो, बैन करो एला। तो सतीश जैन जी, आप तैयार हो जाओ, 15 तारीख के जतना लइका है सब ला बुलाओ। और अभी आपके पास टाइम है, सबसे अच्छा से बात कर लो, पूरा गणित जमा लो कि मोहित साहू ला गलत साबित करना है। गलत साबित आप मोहित साहू ला कर देव कि मैं छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री के लिए कैसे भला नहीं चाहत हूँ, कैसे भला नहीं करत हूँ, 50 रुपए से कैसे थिएटर ला फायदा नहीं होय, हमर ऑडियंस ला फायदा नहीं होय, आप साबित कर दो। अब मोहित साहू कैसे गलत है, मोहित साहू कैसे फिल्म इंडस्ट्री के बारे में हित में नहीं सोचे, आप साबित कर दो। ओकर बाद आपके रास्ता अलग और मोर रास्ता अलग। मैं कभी आपके नाम लेके कभी बात नहीं करूँ। मैं तो सिर्फ बोले हूँ, मोर पिक्चर के आने वाले पिक्चर, 2 तारीख के आने वाले जो भी पिक्चर है, ओकर पसीना। आप ही एक झन के वो कोई यूट्यूबर के चैनल में, प्रभात टाकीज में बाइट देत रहो, अरे वो जून में कौन सा आने वाला रहिसे, 6 तारीख को आने वाला रहिसे, 6 तारीख को आने वाला रहिसे। अरे हाँ, वो 13 तारीख को हो गए, 13 तारीख को हो गए। आप ही बतात हो कि जो 6 तारीख के, नहीं तो आप ऐसे रीति से आपके पिक्चर ला टारगेट करे हो तो आप अपन नाम बताते हो ना, 16 तारीख के पिक्चर चाहिए बघेल बोलत हे। आप तो 6 तारीख को, 16, 13 तारीख जानकी ला बोलत हो। अच्छी बात है ना, कम से कम जानकी के नाम ले देते, अभी मोर नाम ले चुसी, अतका का डर बैठे रहिसे। अब मैं नहीं चाहूँ कि सतीश जैन जी आप मोला डरो, और आप काकरो से नहीं डरो, आप कलाकार मन ला डरा सकथो, ओकर अलावा कोई नहीं डरा सको। और हमर कलाकार मन भी वैसी, कोई भी नया प्रोड्यूसर आही, ओला 10 लाख, 15 लाख, 5000, 6000, 10,000, 8000, 20,000 ये पेमेंट बोलही। टेक्नीशियन मन ह 15,000, 16,000, लाइट, कैमरा अतका बोलही। और हमन मन करा हमन उही ल बुलाथन त वो अगर सतीश जैन जी जब बुलाथे त 2000, 3000, 1.5 लाख, 1 लाख, अरे ऐसे चूतिया कलाकार मन ला भी निकाल के फेंको, जे ओकर साथ एक ला माई, एक ला मौसी करत हे। हमर मन करा 10 लाख रुपए ली, ओकर करा जाके 1.5 लाख रुपए ली, हमर मन करा 5000 रुपए ली, ओकर करा जाके 2000 में काम करी। कौन सा कलाकार के हित करे हे? एक झन मनखे, एक झन मजदूर ह छइया भुइया 3 के शूट में खतम हो गए। का कोई ला कानो कान पता चलिस? दो झन के पैर टूट गए। का कानो कान कोई ला पता चलिस? नहीं चलिस। काबर ओकर नारद ताबिर ह काबर नहीं बताइस? ताबिर ह सिने 36 निष्पक्ष बात करथे, निष्पक्ष बोलथे, वो काबर नहीं बताइस मीडिया ला कि सतीश जैन के फिल्म के शूट के दौरान, छइया भुइया फिल्म के दौरान एक झन के मौत हो गए? का ओकर लिए सतीश जैन ह का करिस, ये बताए पहली। वो दो झन लइका के पैर टूटे हे, ओकर लिए का करिस सतीश जैन ह, ये बताए पहली पब्लिक के बीच में। एक मजदूर के जो ओकर पिक्चर में काम करत हुए मौत हो गए, ओकर बात ला काबर दबाइस सतीश जैन ह, बताए पहली। ठीक है, मौत ला कोई नहीं रोक सके, आकस्मिक मौत है, लेकिन अगर आपके फिल्म में अगर शूट होते हुए अगर खतम होए हे, आपके शूट के दौरान खतम होए हे, तो आप जो है ओकर लिए, ओकर परिवार के लिए का करे हो आप और आपके ताबिर हुसैन ये बताही सतीश जैन जी, ये जवाब दिही। और दूसरा चीज, बार बार मोला गलत बोलत हे, मोहित साहू गलत है, मोहित साहू गलत है, हाँ मैं हूँ गलत, लेकिन मैं हा ओकर लिए गलत हूँ जो मोर साथ गलत काम करथे। मोला बर्दाश्त नहीं होय कोई मोर साथ गलत काम करे। मैं भाई पैसा लगात हूँ, ठीक बोलत हूँ, आप दिल से काम करत हूँ, अगर कोई दिल के साथ खेलही ना तो मैं नहीं सह सकूँ। अगर वही चीज ला मैं दिमाग से करूँ ना, घर के भेदी लंका ढाए। बहुत झन फिल्म से जुड़े हुए जो है ना, गद्दार निकलिस, गद्दार। गद्दार मतलब समझथा, जेकर माफी नहीं है, जेमा बड़े नाम भी है, छोटे नाम भी है। खात हे यहाँ, पियत हे यहाँ, सोवत हे यहाँ, सब चीज पूर्ति यहाँ होत हे। कोई ला घर देत हूँ, कोई ला गाड़ी देत हूँ, कोई ला मोबाइल देत हूँ, काकरो हर ऐशो आराम पूरा करत हूँ, और ओमन गद्दारी करके दूसरा पक्ष में जाके गुइया ला निपटाए कोशिश कर दिस। और दुनिया ला बताथे कि गुइया आए से पहले दुनिया ला बताथे, गुइया तो हिटे नहीं होय। ये हरे हमर बीच के आदमी जेन मन डायरेक्शन करे हे। और लोग बोलथे कि अमलेश के रोल छोटे। भाई, सबके कैरेक्टर बने हुए, सबके कैरेक्टर वो अपन अपन पात्र करे, कोई हीरो नहीं है। वो सब, प्रकाश अवस्थी जी इतना बड़े कलाकार है, सिल्वर जुबली कलाकार है, अगर वो तो नहीं बोलत हे कि मोर रोल छोटे हो गए, वो अपन कैरेक्टर करिस, अपन किरदार करिस, वो आइस, वो गिस, सब अपन अपन किरदार करे। थोड़ा लॉजिक समझो, पिक्चर ला, गुइया 2 ला समझे बर गुइया 1 ला पहली देखो एन माही फिल्म ओटीटी ऐप में जाके, तब गुइया 2 समझ आही। इतना अभी तक गुइया 2 के आए के पहली जितना भी पिक्चर आए हे, मोला नहीं लगिस कोई खास पिक्चर आए होही। मैं नहीं बोलत हूँ मैं बहुत अच्छा पिक्चर बनाऊँ, लेकिन मैं कोशिश करे हूँ, और कोशिश करे हूँ तो का मोर साथ दे में, तुमन साथ दे बर छोड़ के तुम मोर आलोचना करत हो? का गलत बना देंव? का इसे गलत दिखा देंव फिल्म में? छोटे छोटे कपड़ा दिखाए हूँ, वल्गैरिटी दिखाए हूँ, जो दूसरा दिखाथे, सतीश जैन जी दिखाथे। अमलेश नागेश के पिक्चर में ही सतीश जैन जी एक 12वीं क्लास के लड़की ला प्रेग्नेंट होके ओकर बाप के सामने स्कूल लावे, ये सब का सही रहिसे? और तुमन भर भर के वो पिक्चर ला देखे हो, अभी आही तो वो पिक्चर ला देखे बर जाओ, का ये सही रहिसे? सतीश जैन सही करिसे? वो सही रहिसे, वो पिक्चर ब्लॉकबस्टर करे, वो सही रहिसे। सतीश जैन जी, आप मोला गलत बोल देव ना मीडिया में, पब्लिक के सामने, तो आप पब्लिक के सामने आओ, मोर सामने आओ। और जितना बोलत हव मैं डरो नहीं, डरो नहीं, तो आप बिल्कुल नहीं डरो और डरना भी नहीं। आप नहीं डरो तो मोर साथ आके डिबेट करो। और तोर वो नारद ला भी बुला ले, जतना झन के नाम भी लायक न, ओला भी बुला ले, वो सब ला बुलाओ, मोला सब झन मिलके गलत साबित कर दो। अगर गलत साबित नहीं कर पाए तो याद रखो सतीश जैन जी, आप सिर्फ अतका तैयारी कर लो, 15 तारीख तक के डेट देत हूँ, आप इतना ही तैयारी कर लो कि मोहित साहू ला सब झन मिलके गलत साबित कर दो कि मैं फिल्म इंडस्ट्रीज के लिए कैसे गलत हूँ, मैं कैसे काकर करियर खराब करत हूँ, या मैं काकर लिए का कैसे कर दे हूँ। बोलना आसान है, करना बहुत मुश्किल। आप बोल के मोर छवि खराब कर देव, लेकिन अब ओला बोल के कैसे सुधारू, ओला आप जानो। अब आप ला मोला अब गलत साबित करे ल पड़ही पब्लिक के बीच में। मैं कभी भी कोई भी प्रोड्यूसर के लिए खिलाफ नहीं गया हूँ ना, मैं हमेशा हर प्रोड्यूसर के हित में गया हूँ। मोर पास कोई पिक्चर लेके भी आथे ना, पिक्चर दिखाथे ना रिलीज से पहले, तो ओला भी बोलता हूँ, बेटा पिक्चर ला मत रिलीज कर, पिक्चर बन के छोड़ दे, प्रमोशन में जतका पैसा लगाबे, आरो में पैसा लगाबे, 10, 20, 25 लाख रुपए, वो खराब हो जाए। ये बताना गलत है? कोई प्रोड्यूसर के पिक्चर अगर अधूरा छूटे, वो मोर साथ मिल के अगर पिक्चर ला कंप्लीट करत है, तो का गलत है? हमेशा राजा राजा नहीं रहा सतीश जैन जी, आपकी गद्दी चले गए ना, तेकर सेती आप फड़फड़ा गए हो, समझ गए? अभी बहुत झन ऐसे नया डायरेक्टर, नया प्रोड्यूसर आही जो आपके ऊपर जाही। मैं पहले भी बोलत हूँ, पहले भी बोलत रहा हूँ, आज भी बोलत हूँ, हमर कोई भी ऐसे नया प्रोड्यूसर, डायरेक्टर मन आही जो ऐसे पिक्चर बनाही जो छत्तीसगढ़ में सबसे बड़े नाम करही और 100 करोड़ से ज्यादा पैसा कमाही। और मैं खुद चाहता हूँ कि छत्तीसगढ़ के सिंगल स्क्रीन मोहित साहू के पिक्चर ला मत लगाए। अगर दुनिया ला लगथे, सतीश जैन ला लगथे, पूरा प्रोड्यूसर ला लगथे, पूरा कलाकार लगथे, सब पूरा छत्तीसगढ़ के का बोलथे, कलाकार यूनियन ला लगथे ना कि मोहित साहू गलत है, ओकर वजह से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज खराब होथे, तो पूरा सिंगल स्क्रीन ला बोलत हूँ, आप मन मोर पिक्चर मत लगाओ। और मैं ह अपन प्रोडक्शन के पिक्चर तभे दूं जब आप मन हा वीकली मोर पिक्चर ला खरीदू, नहीं तो नहीं दूं भैया, नहीं लगही, पड़े रही मोर पिक्चर हा। का है, मैं का छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करूं तभे मोर पेट रोजी चलही? ऐसे नहीं है। आज तक मैं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से कमाए नहीं हूँ। मोर दो पिक्चर चलिस हे, एक पिक्चर एवरेज रहिस हे गुइयां, जो सिर्फ लागत निकालिस हे, हंडा चलिस हे, लेकिन वो मोर मेहनत के वजह से। मैं अमलेश नागेश और रजत सिंह के साथ नहीं गे रहे हूँ, ओमन मोर पास आ रहिस हे। और जब अमलेश नागेश मोर पास आ रहिस ना, तब ओकर सतीश जैन जी के साथ जो पिक्चर करिस ना, वो पिक्चर नहीं आ रहिस हे थिएटर में, तब वो स्टार नहीं रहिस हे, वो एक यूट्यूबर रहिस हे। ओकर झोल झाल स्टोरी ला अच्छा से लिखवा के, अच्छा से लिख के मैं हा गुइयां 1 के बराबर करे हूँ। तो गलत साबित करो सतीश जैन जी, 15 तारीख तक है आपके पास। पब्लिक में बोलना बहुत आसान है। मैं अभी तक आपके पिक्चर के नाम कल छोड़, कल मैं फेसबुक में लिखे हूँ सिर्फ, ओकर पहली मैं आपके नाम और आपके पिक्चर के नाम कभी नहीं लेव। आप खुद बोलत रहे हो एक ठन वो बाइट में कि 13 तारीख, 13 तारीख, शायद 6 तारीख, 6 जून, 13 जून, 13 जून। अब आप ला आज ये, मतलब, सतीश जैन जब डरे नहीं, सतीश जैन के इतना पॉपुलैरिटी है, सतीश जैन के पास इतना बड़े बड़े हीरो है, तो सतीश जैन ला ऐसे का जरूरत पड़ गई कि वो मोहित साहू के नाम के सहारा लेके, मोहित साहू के गलत प्रचार करके अपन आप ला, अपन पिक्चर ला हाइप लेथे? तो मैं चाहता हूँ, मैं गलत साबित हो चुके हूँ, पब्लिक मोला गलत समझ चुके हैं, तो आप आओ और गलत बनाओ मोला, और गलत साबित करके मोला जाओ। अगर नहीं जाओ गलत साबित करके, आपके पास जितना भी होई, आपके पक्ष में जितना भी होई, सब ला ले आओ, आपके सब हितैषी ले आओ सतीश जैन जी। मैं अकेला रहूं और मैं आपके हर जवाब दूं, हर जवाब। आप सिर्फ सवाल पूछो, मैं जवाब दूं, आप वो जवाब के काउंटर दो आप। तो मैं पब्लिक में, आप पब्लिक में बोल दे तो मैं पब्लिक में अब ये सबसे मिलूं। और आप आओ, 15 तारीख के डेट फिक्स करो। अगर आप मोला गलत साबित कर देव तो मैं पिक्चर बनाना छोड़ दूं, मैं जानकी भी रिलीज नहीं करूं। अगर आप गलत साबित नहीं कर पाए तो आप ना छइयां भुइयां लगाओ, ना आगे ये इंडस्ट्रीज में काम करो। बाकी सब मैं पूरा हमर छत्तीसगढ़ के ऑडियंस, हमर छत्तीसगढ़ के दर्शक के ऊपर छोड़ देता हूँ कि का करना चाहिए। आप बताओ, कोई काकरो छवि ला अगर खराब ऐसे कर बोल के कर दिस तो ओला सही होना चाहिए कि नहीं? अगर मैं गलत हूँ, अगर सतीश जैन जी बोल दिस मोहित साहू गलत है, तो ओला सतीश जैन जी ला मोहित साहू से मिल के ये चीज ला गलत साबित करना चाहिए कि नहीं, ये आप बताओ। कमेंट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो कि का मैं गलत हूँ और सतीश जैन ला का मोर साथ बैठ के डिबेट करना चाहिए लाइव, और वो मोला गलत बोले है तो मोला गलत साबित करे, ये होना चाहिए। पूरा जनता जनार्दन के ऊपर मैं छोड़त हूँ। जोहार, राम राम, प्रणाम, जय छत्तीसगढ़।